પવિત્ર તીર્થ ભૂમિ પાલિતા ધીરેન્દ્ર શાસ્ત્રી અને જૈનાચાર્ય નયન પદ્મ મહારાજ એક મંચ પરથી સનાતન અને હિન્દુ રાષ્ટ્રનું પ્રવચન આપ્યું પાલિતાણા તળેટીમાં સાચોરી ભવન પાસે આવેલ વિશાળ મેદાનમાં બાગેશ્વર ધામના ધીરેન્દ્ર શાસ્ત્રી અને આચાર્ય નયન પદ્મ સાગર એક મંચ પર આવતાની સાથે જય આદિનાથના નારાઓ લાગ્યા હતા અને બાદમાં દેશ ધર્મ રાષ્ટ્ર સનાતન હિન્દુ ભક્તિ ઉપરાંત ભારતને વિશ્વગુરુ બનાવવાની વાતો કરી લોકોને પ્રવચન આપ્યું હતું ઉપરાંત વિશેષ તો સોમવારે જન્માષ્ટમીને લઈને ભગવાન શ્રી કૃષ્ણના પ્રસંગો પણ બંને સાધુએ કહ્યા હતા ધર્મ અને જ્ઞાનની વાતો તેમજ પ્રસંગોની વાતો કરી હતી આ કાર્યક્રમમાં કેન્દ્રીય મંત્રી મનસુખભાઈ માંડવીયા પ્રદેશ ઉપાધ્યક્ષ મહેન્દ્રસિંહ સરવૈયા ધારાસભ્ય ભીખાભાઈ બારીયા જૈન સમાજના પ્રમુખ શાંતિભાઈ મહેતા સમસ્ત મહાજનના ગિરીશભાઈ શાહ સહિતના આગેવાનો વિશાળ સંખ્યામાં જૈન જૈનોત્રો આ કાર્યક્રમમાં ઉપસ્થિત રહ્યા હતા અને કાર્યક્રમને સફળ રહ્યો હતો जिनकी नाम से माँ बाप को जाना चाहिए इसके लिए क्या करना है इसके लिए हम लोगों को बंधन में नहीं बंधन में पड़ना है किस फोटो तो ठीक तो है और हम अभी कोई रह, हमारी बहन रस्ते में बता रही हैं कि गुरुजी भारत की दूसरे तीसरे नंबर की सबसे बड़ी शोभा यात्रा कृष्ण जन्माष्टमी की पाली तारा में होती है अगर तुम प्रभु के बंधन में पढ़ोगे सनातन की संस्कृति की परंपरा को मानते हुए जीवन को जियोगे तो एक दिन ऐसा आएगा कि किसी भी मोहल्ले से तुम्हारा पिता निकलेगा तो लोग कहेगा बंधन में पढ़ना है बंधन और हमारे गुवानी जी श्री रमेश कुमानी जी बागेश्वर धाम पर भी बालाजी का दिव्य मंदिर बनवा है ये भी すいちゃったんや。 इस भारत का गौरव यहाँ के लोगों का प्रेम दादा सोमनाथ की कृपा माँ अंबाजी की कृपा और भगवान बारकानाथ की कृपा और यहाँ के संतों का आशीर्वाद है तो बार बार इस भूमि पर नरसिंह मेहता की भूमि पर बाबा सीताराम यहाँ आकर जी बांग्लादेश में हिंदुओं के मंदिर को तोड़ा जा रहा है हिंदुओं को मारा जा रहा है क्या कहेंगे उस पर आवाज उठाई थी और के हिंदू एक दुनिया में हमारा कोई नहीं कर इसके लिए पूरे भारत में क्रांति हमने संकल्प लिया जात पात और भेदभाव को जल से हमें हाँ मिटाना है क्योंकि हमें भारत भक्त बनाना है भारत के हिंदू से उत्तर प्रदेश की सीमा पार करते हुए ओरछा राम राजा जाएं। ये पहली यात्रा होगी, चार तो यात्राएं, है, प्रस्तावित हैं, जो हम दिल्ली से तिरुपति बालाजी की करेंगे और गुजरात में ये भी एक यात्रा करके यात्रा का उद्देश्य समाज जगाओ हिंदुओं को जगाओ और हिंदू को मिटा करके हिंदू एक है हम हिंदू हैं गर्व से कहकर राष्ट्र निर्माण के लिए आ जाए